जोहार, ओलगदन होरमारिन। इन्ना 9 अगस्त रई, अरा इन्ना विश्व आदिवासी दिवस होरमर मनवानर। खुश होरमारिन, खुश नया परब आदिवासी दिवस गही। ई परब गही जे नाम मनवा लक्कादत, ईद ओरे एकस मंजा? ईद ओरे मंजकी रई जिनेवा ती। जिनेवा नू एका बारी 9 अगस्त 1982 ईस्वी चान नू आदिवासिर मइय्याँ ओन्टा बैसकी मंजकी चा। आ बैसकी नू आर गे हित अरा रक्षा गही कत्था मंजकी रहचा। ई पत्त नू इदिन इदिन ई घोखवा अदरा दिम होरमर आदिवासी दिवस मनवानर। पहें 1994 ईस्वी चान नू संयुक्त राष्ट्र जे रई आद घोषणा नंजा कि 9 अगस्त गही आदिवासी दिवस मनवाना चाड़ रई। ई आदिवासी दिवस जे नाम मनवादत, जमालर मनवा लक्कनर, इया नू हुरमी चान नू ओन्टा थीम इनर। थीम गही पत्त नू नलख मनी कि अन्ने लेखा होरमर घोख इनर अरा अदी गही पत्त नू अन्ने लेखा दिम होरमर घोखनर अरा नलख नन्नर। इन्ने लेखा दिम ई बेड़ा जे नमा घोख रई आद रई पारंपरिक ज्ञान के संरक्षण और प्रसारण में स्वदेशी महिलाओं की भूमिका। इन्ने लेखा हूँ बाचका नन्नर, The role of indigenous women in preservation and transmission of traditional knowledge। में कि एकाद हुल्लो परिया ती बरआ लक्की रई लूर अदिन बछवाना, उइना, अरा अदिन बीड़ना गही नलख नू मुक्कर गही नलख अरा आर गही योगदान। पहें आदिवासी दिवस मनवाना गही नलख दिम इदिम रई कि आदिवासी आलारिन आर गही जे अधिकार रई अदिन बढ़वाना अरा अदिन जे रई अधिकार अदिन रक्षा नन्ना। इया नू दिम ईद पत्त रई, इदी गही नलख रई। इया नू जे मना लक्की आदिवासी दिवस, एन्ने लेखा नाम एरदत, पहें गोट्टा ख़ेख़ेल राजी नू 90 देश अइया नू लगभग लगभग 500 मिलियन, माने 50 करोड़ जे आदिवासिर रअनर। ई जे 50 करोड़ आबादी रई, ईद लगभग जेत्ता विश्व रई, जेत्ता ख़ेख़ेल पहटा राजी जे रई, आर गही आबादी रई, आ आबादी नू आदिवासिर गही हिस्सा जे मनी, खंधा जे मनी, आद 6.2% लगभग मनी। आदिवासिर गही अपन संस्कृति, अपन सामाजिक स्थिति, अरा आर्थिक स्थिति, अरा राजनीतिक विशेषता जे रई, इदी संगे, इदिन जे बछवाचर दरा उइका रअनर आदिवासिर, इदिन होआ दरा नन्ना जातिर संगे हूँ आदिवासिर रआ लक्का रअनर, कोड़े ती रआ लक्का रअनर। ई जे 500 मिलियन आबादी रई आदिवासिर गही, ई 500 मिलियन आलर गही लगभग 7000 भाखा रई। एन्ने लेखा कत्था रई। इदिन इदिन एरा दरा जे संयुक्त राष्ट्र जे रई आद ई भाखा पत्त नू दिम आद International Decade of Indigenous Language एन्ने लेखा घोख नंजकी रई, माने आदिवासी भाषाओं का दशक। ईद जे रई 2022 ती होआ दरा 2032 गूटी तक रई। इदी लगी घोख रई कि आदिवासी भाखा रई, अदिन बछवाना अरा अदिन परदाना। नाम भारत राजी गे कत्था नू बरदत, भारत राजी जे हिन्द राजी रई, इदी गे पत्त नू बअदत, इंडिया, इदी गे पत्त नू। नम्हा भारत देश नू लगभग 104 मिलियन आदिवासिर रअनर। पहें 10 करोड़, लगभग 10 करोड़ ती हूँ बग्गे आदिवासिर रअनर। अरा ईर गही आबादी जे रई, ईद 8 6.6% गोट्टा जितना भारत देश नू आलर रअनर आर गही आदिवासिर गही हिस्सा 8.6% लगभग रई। अरा भारत नू जब एरका रअनर, एरनर, अदिती ई अख़तारी काली कि भारत राजी नू, हिन्द राजी नू 705 आदिवासिर रअनर, 705 आदिवासिर गही जाति रई। ई 705 आदिवासिर गही जाति नू 75 जो जाति रई, आद ढेर जुक्की खतरका रअनर, ने कमजोर जनजाति समूह रअनर। नम्है भारत देश नू जे आदिवासिरिन भारतीय संविधान नू आदिवासी मला बाचका रअनर, अदिन जनजाति बाचका रअनर, अंग्रेजी नू इदिन शेड्यूल ट्राइब बाचका रअनर। अरा भारतीय संविधान जे रई, अइय्या नू हूँ आदिवासिर गही कत्था नंजका रई। जे संविधान गही जे आर्टिकल रई 342, अनुच्छेद 342(1), अइय्या नू राष्ट्रपतिस गही ई बग्गे शक्ति रई, ई बग्गे हुदा रई कि आस राज्यपाल, केंद्र शासित चाहे राज्य गही जे राज्यपालस रअदस, आस गही परामर्श, आस गही सलाह ती आस एकअम जातिरिन आदिवासिर गही सूची जे रई अइय्या सजा ओंगदस, अरा आर गही परामर्श ती आदिवासी गही सूची ती हूँ ओथरा ओंगदस। एन्ने लेखा दिम नाम एरोत, एरदत संविधान गही अनुच्छेद 338A गही तहत जे रई राष्ट्रीय अनुसूचित जनजाति आयोग गही स्थापना मंजकी रई। नेशनल शेड्यूल ट्राइब कमीशन गही स्थापना मनी। एन्ने लेखा दिम जे आदिवासिर गही क्षेत्र मनी, अदिन बअनर अनुसूचित क्षेत्र। त भारतीय संविधान गही जे अनुसूची रई, एनेक्सचर जे रई, अदी पाँचवीं अरा छठवीं एनेक्सचर जे रई, अइय्या नू अनुसूचित जाति अरा जनजातिर क्षेत्र गही जे, यानी प्रशासन एकासे मनो अरा नियंत्रण मनो, अदी कत्था अइय्या नू नंजका रई। अरा ई जे आदिवासिर गही हनी रई, आर गही पत्त नू भारत देश नू कमेटी हूँ कमतारका रई। कमेटी गही नलख ननी कि आर आदिवासिर एकासे आर गही चोचर, खतरर, अरा एकासे चोर, इदी गही पत्त नू नलख अरा शोध मनी। अइय्या नू कमेटी जे रई, कमीशन जे रई, आद हुरमी ती प्रमुख नू रई, जे कोहाँ कमीशन नू अइय्या नू रई, खाखा समिति, इदी गही स्थापना 2013 नू मंजकी रई। अरा भूरिया आयोग 2002 ती 4 चान नू टी रहचा। अरा ओन्टा रई लोकुर समिति, ईद रई 1965 ईस्वी नू मंजकी रहचा। ई पत्त नू दिम घोखा लक्कादन कि नमा गे आदिवासी रअदत, नमा स्थिति कोड़े मना, अरा नाम जे नन्ना जाति रअनर, आर ती नाम अगवारोत, एन्ने लेखा घोख नाम उइदत, अरा एन घोखदन कि नीम परदोर चाड़े से चाड़े, अरा इदिन इदिन बओन एन, हैप्पी इंडिजिनस डे होरमारिन, दव बाखदन।